डरना रे सांवरी सांवरी ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमस्तुते। मंगलम भगवान विष्णु मंगलम करो ध्वजा मंगल पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। कर्पूरगरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतम हृदयारविंद्रे भवं भवामि सहितं नमामि। एगो भक्त जाके हमाई के दरबार में कले हमें श्रद्धा बीणा बजावेलू हंस वारी बा श्वेत वस्त्रधारी बा ब्रह्मा के दुलारी हो तो सबके फुलवारी भरेलू। आज हे लइका लोग के फुलवारी भर दे माई काहे कि हई लइका लो उतना दूर से चल के तेरा दुआरी आई सबसे छोटका तार बेंजू बजावता यो माई के बेटे न हई लइका कहते हे माई जननी हो जननी हमारे जग जननी हो हारे जननी होना जननी जग जाप ताप के आरे लड़का लाचार पर विचार एक बार करो कतना गढ़ा गुड़ही माई आइल बानी टॉप के सब काल सुंदर हो दया के समुंदर हो हर कीर्ति तो हर माई बदल में पढ़ाता सभा में सुरदास गीत पढ़े गईले कि तोहरे भरोसे उलंगड़ा तप जात खाता जय हो गांव के काली मैया जय हो गांव के ब्रह्म बाबा जय हो गांव के भोले बाबा आज किस मैया की भोजन करोइया की धरती मैया की गौ मैया की अपने बाबू मैया की सुतबा संत मैया की जय मुरलीधर गोविंद जय हुलतार बिंद जय बा महेंद्र जय हुरबा विजेंद्र जय जय वीर हनुमान जय हो गुरु के गुरु हाँ गुरु स्वर्ग गौतम तुम ये है सुमरन वंदना मान्य तो हमने के सुमरन वंदना समाप्त भइल काहे कि एक चित्र कुछ देव ध्यान कली हल सुमरन वंदना धना प्रार्थना नम्र निवेदन रिक्वेस्ट विनती यह हो गान बजान दो प्रकार के होला जन मनोरंजन अभय भय भंजन तभी हमने के भगवान का भक्ति करनी है जा एक बाद से गान बजान जन हो तो जन मनोरंजन हेतु हो काहे कि में आनंदो आई आ भजन होत रहे तो लय बड़ा पुरान है भरत शर्मा जी गोल कैसे लय बड़ा पुरान हो अपना जमाना के बड़ा सुंदर कलाकार हाँ इहो से कहा जादव जी से हमरा रामाधार जादव जी से भी कहा रहा इहो के कहत नहीं ऐसे
भोजपुरी सम्राट भरत शर्मा जी बोले कैसे कि जवन बात बासवर को मेऊ गोर का करी कि जवन कई दी अनहा ऊ अजोर का करी। भरत शर्मा जी कहने बाकी हमने के एगो भक्त जाके और जाके माई के दरबार में कहले हे मैया तहर कृपा के ना जाने तहर कृपा जकरा पर हो जाला रातों रात पर्वत से राई हो जाला राई से पर्वत हो जाला यह तहर कृपा हो बिना तारा मर्जी के पता ही ना हिले बिना तारा कृपा के हमने के मुंह के बीच जीव ना हिली माई यह तहर कृपा चढ़ी हन सापर मैया मनवा भावेलू हो चढ़ी हन सापर मैया मनवा भावेलू हो बाहुलरी कालचा कहनया वेलू बाहुलरी कालचार कहना आवेलू हो चढ़ी हंसा पर मैया मनवा भावेलू हो चढ़ी हंसा पर मैया मनवा भावेलू हो बाहुलरी कालचार कहना आवेलू बाहुलरी कालचार कहना आवेलू हो जय हो जय हो आके अपना बेटा के लाज बचा दो आके अपना बेटा के बहुत कल हे माई एक कलयुग के प्रमाण बा बेटा को बेटा हो जला कहबे कि माई कुमाई ना हो एक कलयुग में एगो महतारी चाहिए तो 5 जना बेटा का पालन पोषण करा दी बाकी 5 गो बेटा मिलके एगो महतारी का पालन पोषण ना करे सारी जीवन कमाई महतारी बा अपना बेटा में लगाओ था रामाधार चाचा जी केहू के डॉक्टर बना देता केहू के इंजीनियर बना देता लड़का हमारे बुढ़ापा के सहारा हो बाकी वो अपन मौगी लेके बम्बे भागल बा एगो अपन मौगी लेके दिल्ली भागल बा एगो सरवरात भर दारू ढोता अब बुढ़बकवा लड़का झाल बजा कमाई के सेवा करत अब विचार करी जकरा बोले लूर ना आवे ओकरा कमाई बोले के सिखा दे आऊ आऊ कहत रह तो बुझत है जे पानी मांगत खाना मांगत माई के प्रेम देखी ममता देखी तारा बोले कलूर ने इशारा कले तो बुझत है भूखाइल बा खाना मांगत आ जब माई के बेरा पड़ता माई हॉस्पिटल में एडमिट भी इंजीनियर हो गइल डॉक्टर हो गइल आ जब माई के बोली लपटाए लगता तब कहत रे काका देख माई का कहते हमरा तो बुझाते नहीं करे पगला तोर सारा आऊ गाँव बुझलो ए बार ओकर समय आइल बा तोरा बुझात नहीं तो जैसन तू करत तरह वैसन के तहर बेटा तरह के भोगा के जाई यह दुनिया के लीला बा ए सर्व सब कहब जे अपना माई बाप के सेवा करे काहे के दुनिया में हर चीज मिल जाई बाकी माई ना मिले जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता बसते हैं तो हंसाए तब नु और माई के सिर्फ नहीं किना तब मेहरारू को 2 किलो सेव लिया को झिल्ले बड़ो और तब कहता हमरा नीमन नहीं खेबे तो कहां से पगला बीती नीमन तेरे ते जकर जामल है ओकर सेवा नहीं करो तोरा नीमन बीती ध्यान दे गुलाब शर्मा तब तो 2 गो माई बाड़ी बहुत कले ए माई तो चाहबू तबे होई काई कही तार नाय चलता तारा कृपा से चलता हम दानजान बन के बैठल बानी एकर पतवार तो ही बाड़ी हमरा जरा खावा के तू ही बारू चलो हमरा जरा खावा के तू ही बारू चलो
माई तार कृपा हमरा कृष्णा भैया बेंजो बजाओ तन, अमृत मिश्रा जी नाल तबला बजाओ तन, विकास बाबा झाल बजाओ तन, धनंजय बाबू इहो को जोड़ी बजाओ तन, गुलाब शर्मा जी मंडली के प्रधान हमरा राज चौबे जी, हमने के मंच पर उपस्थित बड़ी सुंदर हमने के गार्जियन रामाधार यादव जी सभे तरह सेवा में बे माई लेके कहते हे मैया कि हम तारा गोदिया में खेले वाला बालो, हम तारा गोदिया में खेले वाला बालो, अनिल अरविंद के लाज के बचावेलू हो, जोरे छछरा अनिल अरविंद के लाज के बचावेलू हो, बाहुलड़ी कालचार कहे न आवेलू, बाहुलड़ी कालचार हर कहे न आवेलू, हरे आवेलू